त जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज के जो ब्लॉग मोर वीडियो हे, वो होली के ऊपर हे। त मैं वीडियो ला एकर बर बनात हँव कि होली चल दिही, ओकर बाद कुछ यादगार के लिए रहना चाहिए ना। त मोर वीडियो में तुमन बने रहा, और स्पेशल मैं ह एक तरफा तरफा शूटिंग करिहा, कैसे करथँव, कैसे होली खेलथँव, सब ला आप मन ला बताहाँ। और अनिल भाई ला भी कॉल करे रहें, आत हँव बोलिस हे। और वीडियो ह एक दो दिन लेट में डालही, लेकिन यह यादगार के लिए वीडियो हे। ये मत कहिहा कि अब होली चल दिस त भाई होली वाला वीडियो तो बना के डालेस, ये मत कहिहा, हेट कमेंट मत करिहा। आप मन के भाई बहुत मेहनत करथे, कई चैनल चलाथे और कई ठा इंस्टा आईडी चलाथे, मतलब बोझ ऊपर रथे, तब वाला आप मन के लिए ब्लॉग बनाथे भैया। त ऐसे मत ही करिहा। त बस आप मन के मया दुलार प्यार बरसा रही हे मोर ऊपर। और आप मन एक खबर था, होली ह बहुत धुनी हे। होली ह बस नहीं दिखा अंधियार में, वो जो दिखात ना सीधा में, सारा अंधियार होकर हरे। बस वो दिखात ना लड़कन जात हे, बस वही सीधा में हे। ओ अनिल आगे आ रे। ये दे। हाँ, आगे, त हमन होली खेलबो एकदम दबा के होली खेलबो। दबा के मस्त एकदम और ब्लॉग बनाबो तुमन दिल सब्सक्राइब कर दिखा, सब्सक्राइब कर दिखा एक बार। हाँ, और सब्सक्राइब करके रखा संगवारी हो, हाँ। अच्छा अच्छा वीडियो आते रहते। ता ये दे, ये दे 10 रुपये पैसा। अभी रंग ले रंग लेबो, दो। बहुत लेट हो गए। चल, चल, सब फोन करके बुला दो, सब फोन आ गए, और निकलत हन, चला आगे बने रहा। आगे फागुन रंग डालो जी, डीजे मा गाना बजावो जी। आगे फागुन रंग डालो जी, डीजे मा गाना बजावो जी। रायगढ़ वाला राजा संग हो। जय जोहार संगवारी, संगवारी बहुत रिक्वेस्ट करे के बाद मैं भाई लटपट मानिस हे, हमन हन पिया हन, और हमन ये दे पीबो, अब ये दे, त पीबो भाई? मैं पीबे नहीं करा। मोला घर लग रहा है, बाहर आ रहा है। चलो भाई। चल ना भाई, ये ला पी के घर जाबो रे। मैं पीबे नहीं करा, दारू आज तक नहीं पिए था। कैसे सुता था? चल, घर जाबो भाई, चल। हैं? चल, चल भाई रे। चल, चल, चल। अरे सारा, मोला का बची रे? पी डारेस रे। दारू पी डारेस। ना, ना। सारा। आ भैया। पी डारेस ना, घर जा, मैं आ जा, मैं। आ नहीं, आ जा, आ भाई, पी डारेस कहे ना। नहीं, नहीं पिए रे। दारू बिना जियो नहीं, बिन पिए रहो नहीं, संगवारी मैं मत। त संगवारी, हमन दारू सारू नहीं पियन। ये खाली एक्टिंग करे ना, आप मन ला कैसे लगिस? हंसाए गुदगुदाए बा। अउ संगवारी हो, होली नहीं मनाना चाहिए कहत रहिस मोदी भैया, मतलब बबा हा। त हमन मनाएन, काबर कि हमन जो मोदी टीकाकरण कराथे हमन ना, हाँ। होली लगा लगा के टीकाकरण करे हन। करे हन। मोदी के फर्ज ल निभाएन हमन। मोदी के फर्ज ल निभाएन, लेकिन अतकन सराएन ना, हाँ। ये सब हमन लेकिन कोरोना के ना। संगवारी हो, एती तेती खेलत हन पूरा दबा के, एती तेती, तेती तेती, रोचो बोचो, बोचो खोचो। त हमन जय जोहार संगवारी हो, होली दबा के खेलत हन, अउ ओतका मजा नहीं आथे काबर कि, त ओतका मजा नहीं आथे काबर कि तुम्हारा मजा दिलाऊं। हाँ। बजावा रे। बस, होली खेले रघुबीरा। बजावा रे। बस, बस, रुका, रुका, रुका। एती ले ओती होली ह माते हे हो। माते हे। अउ होली डोकरी ह ओती जलत हे हो। सबके डौकी रिंगी चिंगी मोर डौकी अलबेला हो। सबके डौकी रिंगी चिंगी मोर डौकी अलबेला हो। सबके डौकी सात चाबीस मोर डौकी बिछी हो। जय जोहार संगवारी हो, हमर जाने माने हमर गांव के बड़े कलाकार, मतलब बड़े मुखिया, मुखिया अउ बड़े डायलॉग के कॉमेडी के स्टार, जेकर से हमन कुछ सीखे हन, बहुत डायलॉग सीखे हन यार। हैप्पी होली का। होली रे, मोर का। ले, ले, जल्दी सामान डाल। संगवारी हो, अगले 2 साल पहली की बात है, जब रात के जब 12 बजने वाला रहिस ना, त आधा घंटा पहली बा, मतलब होली डोकरी में आगी लेके जाना रहिस हे। त एमे पहले नहीं जलात रहेन, वो जा अभी जलात हे, पहले नोती जलात रहेन, तब गेहेन का देवा, तब मैं आगी लेके जात रहेन, अगुवा भाई, सारा नन्हे साकार अगुवा जाथे, त मैं अगुवा रहें, आगी लेके जात रहें, अउ मटकनवा पका दे आगी। अउ सब मोर जंग खाए मटकनवा पका दे सके, अल्बा मजा आए संगवारी हो, तकला बोलानते पकाएन, फिर जलाएन, फिर खेलेन, मजा आ गए। मजा आ गे, मजा आ गे, मजा आ गे जी। मजा आ गे, मजा आ गे, मजा आ गे जी। मजा आ गे। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय होली डोकरी। जय होली डोकरी। अब होली सोली मनात रहे, पूरा खेल रहे ना, भाई मन टीका लगाइस हे। अब भाई मन बहुत दूर से आए, चार पास से, तो आप मन मिलवात हन, भाई मन हवाए। आवा भाई, आवा भाई, प्रकाश भाई ला यूट्यूब चैनल हा भाई, तो यूट्यूब चैनल के नाम बताए मन ला। मोर तो यूट्यूब चैनल के नाम प्रकाश साहू हावय, लेकिन आप मन बड़े से बड़ कॉमेडी प्रकाश साहू लिखा ताही। हाँ, प्रकाश साहू लिखा, चार पारा लिखा, प्रकाश साहू चार पारा सीजी कॉमेडी वीडियो करिया आही तुरंत। हाँ, मैं ओके करिया। अब सारा बेंदरी का दिखा रे। और नरेंद्र भाई ने देखा था पूरा मोला शान पूरा पेट भर। हाँ भाई, हाँ भाई, ये छोटे भाई, छोटे भाई घला का है? जय जोहार संगवारी हो, का घला? जय जोहार संगवारी हो। जय जोहार के मतलब, लाइक करे पर भाई, मन लाइक करे पर। हमारे इस भाई का यूट्यूब चैनल सब्सक्राइब करिए, लाइक करिए, कमेंट करिए। एक नंबर, देखा रे भाई, गईस ना, तो समझो छोटे भाई की बात ना मानते, तो आप मन, अब मोर भाई लाइक से करा, करा, मतलब मोई करा, चलो, बाय।